आई कहाँ हस वो हमर घर के कोतवाल? ए कोतवाल! कहाँ हस वो? आ ना जल्दी। नेता। का होगे? का होगे करत हस? तिया ने, ए, अतिक बड़ डंडा ते का करे ला हस? अरे, मैं देवता छूट, डंगनी हे झुकूं। डंगनी झुपत हस। नेताजी यही कहे कि मोर बिहनिया कुन के चिल्लात हे, किरिर किरिर, अपने भगवान जाने कहाँ गायब रहिस हे। अब बता, आई, इहाँ पंचायत के घलो सियानी मीच ल करना हे, घर के सियानी मीच ल करहूँ, हैं? बनथे वो अइसने हो? अउ चिल्लात हस फालतू टाइप से। वाह, त तिही हा तो सुबेरे के नेताजी आही, नेताजी आही कहि करत रहेस का? अरे नेताजी आज हमर गांव में अवइया हे, ओकरे बाद में यहाँ डंडा धर के निकले, हाँका पारहूँ कहि के। हाँ, बोल सुकालू। सुकालू चिल्लात हे, उंकरे गली में पहिली पारहूँ। हाँ, जा तो। ना? हाँ। त अइसे कर, जे खाना बना के रख रहा। खाना ल बनाही त खाना का सुबह कन के बन गे, मैं तैयारी करवात हँव, जात हँव। ते तैयारी कर, मैं आत हँव, फट। हाँ। पारस जी। ते कोन हस? हैं? आहा, बड़ लउठी ल धरे हस, तेला पारना चाहिए त पारे हस? ही पगला जाहूँ। पारे म निकले होगा। हाँ। सुनो, सुनो। जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन सुनो, जागत हो तहु मन सुनो, अउ सूते हो तहु मन सुनो, लेकिन सुनो, सुनो, आज हमर गांव में हमर नेता भैया बटोरन भैया हमर गांव में आने वाले हे, तो जम्मो दाई दीदी बहिनी मन ला हम झारा झारा निमंत्रण करत हन कि वो कला मंच करा आहू अउ हमर नेताजी के स्वागत करत जाहू। ओ! कैसे जी? हाँ। ए, कोतवालिन, कहाँ हस? ए दे, मैं हाँका पारे ल गे हँव, पता नहीं फेर कहाँ चली, नानचुन बटवी हे। मैं नानचुन हँव, तेकर मतलब अइसने कहिबे का मोला? आगे, एकर तो मुँह चक, चक, चक। काय? कहाँ हे, बोले पंच पार्टी मन ला? हाँ, बोल डरे हँव। बोले? हाँ। अरे नेताजी आने वाला हे, मोर का फोन लगा रहिस अभी। सब तैयारी हो गे? तैयारी हो गे? हाँ, हो गे। बुला सब, ए, सरपंच जयराम जी। हाँ। हो गे तैयारी? अरे हो गे, राम राम पार्टी सरपंच। आओ। मैं तैयारी करहूँ, तुमन करहू? मी करहूँ। हाँ, सबके ठेका मी ले हँव। राम राम सरपंच। हाँ, जय राम। जय राम। आया। बुला, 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 फट ले, फट ले। नेताजी आवत हे। वाह, ती या नेताजी कुर्सी में बैठ गे। अरे, तोर मितानिन मन। अच्छा, हाँ, ए जागे। कहाँ हे? कहाँ हे? ओहो, दे, आगे, आगे, नेताजी, वो हेलीकॉप्टर बाजत हे। पैरा घुंघवा हो? हाँ, हाँ। केती बर आथे जी? आवत हे, आवत हे, आवत हे। जिंदा हों तभे तो आहों कबे। कब मैं मर गे हों? नहीं नेताजी, वैसा हाँ, कुछ हाँ। दूसरा बोलो ना यार। हाँ, बिराजो। ए, पोंछ ना ओ। बता के पोंछतेस वो। भोजन तो दे नेताजी। ले पोंछ ले भाई। हो गए। नेताजी। जिंदाबाद। बहुत खुशी की बात हे, आज हमर गांव में हमर आदरणीय बटोरन भैया नेताजी हा हमर रंचरी में उपस्थित होए हे, एकर लिए जोरदार तालियां। तालियां, तालियां। नेताजी के स्वागत के लिए, स्वागत चालू कर। हाँ। हाँ, नेताजी के स्वागत के लिए हमर गांव के पंच पार्टी मन ला निमंत्रण करबो, ओमन हा एक एक करके लाइन से आ जही अउ नेताजी के स्वागत करही। नेताजी। जिंदाबाद। हमर वार्ड क्रमांक 10 के श्रीमती हगरीन बाई। फगनी वा। अरे, हाँ, सॉरी, फगनी बाई आए अउ हमर नेताजी के गुलदस्ता हार से स्वागत करे। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। वार्ड क्रमांक 20 के श्रीमती ललचट्टीन बाई। सुखबती। अरे, ए साले ज्यादा पढ़े रहबे तो उल्टा पुल्टा हो जाथे वो। हाँ। ए, का बती? चैनबती? सुखबती वा। ए, सुखबती आए अउ नेताजी के हार माला से स्वागत करें। श्रीमती सुखबती, बहुत सुख में गा बिचारी हे। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। ये का हे? हमारा नेता कैसा हो? बटोरन भैया जैसा हो। नेताजी। जिंदाबाद। हमर ए लड़की के बिहाव नहीं होहे का? हैं? त कइसे करहूँ? नहीं, अच्छा हे कहत रहे। बिहाव करहूँ कथस? रिश्ता मरेजबो कहत रहे। वो तोर बहिनी हरे। बहन समान। पर नारी माँ समान नेताजी। त हर कोई माँ कहत फिरों मैं। ऐसे में त मोर बाप का आदत खराब हो जाई फिर। कोई भी माँ बना दूँ मैं। कैसे भी वो काकर यहाँ गुड़िया हे वो? ए, हमर यहाँ नोनी, मतलब कोतवालिन, कोतवालिन हरो, कोतवालिन। हाँ, हमर चटे, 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 चटे कथ से यही ना। आप बताओ रे ठेपकनी। हाँ, वार्ड क्रमांक 45 अउ 36 के श्रीमती, का नाम हे? रामबाई। हाँ, हाँ, श्रीमती रामबाई, आराम से आओ अउ नेताजी के अलकरहा ढंग से स्वागत करो। पूरा आराम हे गा। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। ये काय नेताजी? नहीं, लड़की के ऊपर ध्यान दे तो ज्यादा मैं। ठीक लगिस नेताजी, हार हे? बहुत अच्छा लगत हे। का मोर इहाँ बर बिहाव कराय बुलाहू जी? अरे, ये हमर डहन के ताज हे नेताजी। अच्छा, ताज हे? हाँ। हमर डहन इसने मउर पहिनाथे, तेला जानथों गा। तुम्हर डहन पहली बार सुनत हों। अरे, ताज, अरे। अच्छा, जैसे कि हल्का से पानी वानी निकल जाथे ना, तो पोंछे करे। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। ठीक हे। नेताजी। जिंदाबाद। त स्वागत के कड़ी ल मैं ही समाप्त करथों। मैं हाँ। ते कइसे करबे? महूँ नइ करहूँ का स्वागत नेताजी के? कोतवालिन होत हँव। अतिक दिन होगे मोर स्वागत नइ करे हे, त आप नेताजी के स्वागत करे ल जाबे। गांव के सरपंच ह खड़े हे, तुमन ला हे घलो हे। चल बोल दे तुम, वो बेचारा। देखो गा, पतरी गंगा जी, कुकुर ला कोन चांटी गा? त? हमर गांव के नागरिक आदरणीय सरपंच महोदय जी सुकड़ू राम आए अउ नेताजी के गुलदस्ता से स्वागत। सुकालू वो। हैं? अरे, सुकालू। सुकालू? त? अरे, मैं सुकलू कथों। हाँ, सुकालू भाई आए अउ नेताजी के स्वागत करे। मैं देथों त दुरिहा लेवत हस। नहीं, सम्मान। नेताजी। जिंदाबाद। हमर गांव के कोतवाल के बाई, आदरणीय सम्माननीय मोर पत्नी, नेताजी के हल्का दूरिया स्वागत करही। एकदम तीर में नहीं जाना है, बता। का मोला बड़े मानथे का ओ? हाँसना भी नहीं है, बतात हूँ। वही देख। ठीक है, ठीक है। नमस्ते, नमस्ते। ए, आपके यहाँ के ना? हाँ, हमरे यहाँ के। नहीं, डाउट लगथे ना। काबर? नहीं, कुछ नहीं। स्वागत के कड़ी ला हम यहीं कर समाप्त करत हन और हमर नेताजी ला उद्बोधन के तौर पे दो शब्द के लिए उपस्थित करत हन। त नेताजी, हाँ। आप मन हमर गांव में आ हो रनचिरई में, हाँ। त कोई तकलीफ वकलीफ तो नहीं होय होही? बहुत सारा होइस। हैं? लटपट में पहुंचे ना। त कुछ बताते हो नेताजी? भाषण देना है। हाँ। भाषण देना है ना? हाँ। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। जमा थे रे। आज के ये क्रियाक्रम के। हाँ, क्रियाक्रम नहीं, हाँ। कार्यक्रम। अच्छा, तो कार्यक्रम। नेताजी। जिंदाबाद। अभी उनसे लात ना तो मैं थोड़ा निकल गए। आज के ये कार्यक्रम के पदम आदरणीय अध्यक्ष महोदय। अध्यक्ष नहीं नेताजी, अध्यक्ष महोदय। हाँ, उसने का के? अध्यक्ष। हाँ, अच्छा महोदय। ये गांव के सम्माननीय कोठार महोदय के। ओ, साले कोठार कथे, ट्रैक्टर ला ला के रौंद दे। कोठार नहीं हुई महोदय, हाँ। कोतवाल कथे। अउ सम्माननीय। का? ओ, बिना हालत जी बुलुत पुलुत हो जाथे, ध्यान मत दे करो। कोटवार महोदय। मैं हरों। ए गांव के जतका हमर भैया मन के, दीदी मन के, हमर पाटन वाला बहिनी के छोड़ सबके पाँव लागी। नेताजी। जिंदाबाद। हमला आए के सूचना मिलिस, ग्राम, कौन गांव है? रनचिरई। रनचिरई। हाँ, अच्छा, अच्छा, रनचिरई के समस्त यहाँ समिति वाले भैया हमला आमंत्रित करिस कि नेताजी आप ला आना है। के दिवसीय रामायण है? ए, चार दिवसीय। चार। चार दिवसीय रामायण के उद्घाटन करना है, समापन करना है। हम हेलीकॉप्टर से निकले, जैसे निकलने वाला रहे, हमला पता चलथे, हमर हेलीकॉप्टर के चाबी ल धर के हमर बाई नहाए चल दे रही। नेताजी। जिंदाबाद। ले दे के हम साइकिल के चाबी में हेलीकॉप्टर ला चालू करेन, तब ऊपर डहन उड़ेन। आकाश मंडल में जैसे उड़त रहेन, एक ठक चिरई हमर पंखा में फंस गए। बिचारी आधा सीसी रिहिस, ओकर डिलीवरी ल उंचे करेन, फिर आगे बढ़ेन, आत आत हम भुला गेन। एक कैसे करे, कौन गाँव? चिरई हमारे। रनचिरई। हाँ, रनचिरई। रनचिरई। हम फोन लगाए सुंदर भैया मन ला कि भैया, रनचिरई गाँव कैसे करे? त इहाँ के समिति वाले भैया मन सुग्घर घुरुवा म रब्बा ला जलाइस, धुंगिया ल ऊपर डहन देखाइस, तब जानेन इही रनचिरई हे। नेताजी। जिंदाबाद। हमर हेलीकॉप्टर ला तरिया पार में उतारेन, जैसे उतरेन, हमला लेगे बर इहाँ के समिति वाले भैया मन हा सुग्घर ट्रैक्टर के मुड़ी ल धर के गे रिहिसे। जैसे ट्रैक्टर में बैठेंव, लाइट बंग बंग बरे। इहाँ के महिला मन हा मोर सम्मान में लोटा ल उलद उलद के खड़े हो जाए। नेताजी। जिंदाबाद। पाछू डहन मुड़ के देखों तैसे लगे कि मोर बर चौर पूरे हे। नेताजी। जिंदाबाद। हार्दिक स्वागत। कोनो म नी होय रिहिसे, जे रन चिरई म होइस। बहुत बहुत धन्यवाद देंव समिति वाले मन ला। कुछ समस्या हे? हाँ, समस्या तो बहुत सारा हे नेताजी। हाँ, जल्दी जल्दी बताओ। हाँ, बात अइसे हे नेताजी, हाँ। हमर गांव में चार से पांच ठन तरिया हे। हाँ, हाँ। ओमे पानी आबे नहीं करत हे, भारी समस्या हे ओकर। पानी के समस्या हे? हाँ। आप समस्या मत रहो। मोर का तीन चार ठक कोकलेन हे, ओ कोकलेन ले भेजहूँ, तुहर गांव के तरिया ला पार दिही, बराबर कर दिही, पानी के समस्या खतम, लइका मन उहाँ क्रिकेट खेलही। नेताजी। समस्या खतम। हाँ, अउ नेताजी, हाँ, हाँ। ये तो होगे समस्या। हाँ। अब हमर गांव में, हाँ, तीन ठन नल हे। हाँ। ये बोरिंग, हाँ। ओ बोरिंग हे तो ओहू म पानी आबेच नहीं करत हे। ओहू म पानी नहीं आत हे। हाँ। मतलब पानी के बहुत बड़े समस्या हे। हाँ। अब टेंशन में मत रहो, मोर का तीन चार ठो लोहा चोर गैंग के हे, ओला भेजहूँ, नल मन ला उखाड़ के लेग जही, नल के समस्या खतम। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद। अउ कुछु के समस्या हे? अयो नोनी मन के, तोला पर्ची दे रहे हों का? हाँ, वो सड़क ला बनवाबे कथे नेताजी। ओ मैं हाँ, हाँ। सड़क के बात करे हो। हाँ। मोर का सूचना आय रिहिसे, पाटिल ला दे रहे हों पैसा ला, बेचारा मड़ई में खर्चा कर डरिस। नेक्स्ट टाइम हम जरूर करवाबो। नेताजी जिंदाबाद। ए कोन हे नेताजी? ए मोर ना पर्सनल पीए। ए पीए? हाँ। अब ए माना गुंडा हे? ए मोर बॉडीगार्ड हे। बॉडीगार्ड हे? हाँ, हाँ। ए चाइना से आए हे। कदे हे? ए हांगकांग वाला हे। अब ये हे? एला मैं श्रीलंका से लाए हूँ। गोठियाथे? हाँ, बोलथे ना। हाँ, बता दो। आ बेटा। हाँ। इंग्लिश में बोल, इंग्लिश में। हाय नेताजी। हाँ, हाँ, हाय, हाय। How are you? हैं? नी खाऊं बासी। What you say this people? काला कहे? What you say this people? बासी नी खान कहत हे। Oh my God. पीपर पत्तर कथे बे। अरे पूछत हे, ते का बोलत हस कहिके? हाँ। दू अक्षर पढ़ लेते। This people is so irritating. I don't like this. हाँ, पीपर पेड़ में बरगद जागे हे। Oh. हैं? आई? ये साली पागल औरत कहाँ लागे? वहू अंग्रेजी पढ़े हे। यहाँ तो मोला खुदे समझ नहीं आइस, का बोलिस गुड़िया हे ते। अरे ओला धर के ला ना जी। कोन हे? ये कहाँ के नौटप्पा आगे? तोर का समस्या हे? नेताजी। हाँ, हाँ। बड़ स्मार्ट लगत हस ते, हाँ। वो तो पैदा होते हुए तोला देखे हों ना त मैं हाँसत हाँसत आत हों। हाँ, हाँ। वो बचपन से हों रे। हाँ, लेकिन मैं ध्यान नहीं देंव। मोर एक ठन समस्या हे नेताजी। ते तो बहुत बड़े खुदे समस्या लगत हस। तोर का समस्या हे? हाँ। एक महीना होगे। हाँ। ए साले घुरत नहीं हे। एक काम कर। चुचरबे? साले, एक पागल कम रहिस, में दूसरा पागल आ गया। मैं तोला लॉलीपॉप खवइया लगथों रे। हैं? खतम नहीं होत हे। ओला ना ते हे ना लोढ़ा म कुचर। लोहा में? हाँ, हाँ। मैं ट्रेन में अइसे हाथ में अइसे रखे रहूं। अच्छा, हाथ ला रखे रहेस? हाँ। त कइसे बाँच गे? ओ साले, ओ चक्का बेंड होगे, लेकिन ये नहीं घूरिस। हाँ, लगत हे बहुत दूर से आए हो। समस्या ल बता। समस्या बताओ, समस्या। समस्या? हाँ, हाँ। ओ ना। हाँ, हाँ। मैं इहें खड़ों। हाँ। त ओ निर्मला। निर्मला? कते निर्मला बे? ओ निर्मला के आत्मा तिला भाई। हैं? का होगे नेताजी? ये निर्मला से बात करत हस, जेकर साथ नेताजी 5 साल में पढ़ेंव, साथ में खेलेन खाएन, इहाँ उहाँ घूमेन, ओकर बर बिहाव होगे, ओकर बारे में कुछ नहीं बोल सकूं मैं। ओह, ओह। मैं निर्मला घाट निर्मला नहीं कहा हे गा नेताजी, निर्मला घाट मतलब महिला मन नहाथे ते वाला। कोई रोवाक साले तुमन, इसने कर तो फीलिंग के साथ खेलू यार। मैं इतना इमोशनल हो गए हूँ। मोर दिल गुदु गुदु करत रहिस अभी। वीर कहत रहे नेताजी। निर्मला घाट। निर्मला घाट। मतलब ओधा वाले। हाँ, तो ओधा घलो बनवा देतेव कहत रहे। तरिया म नहीं हे? नहीं हे। हाँ, टेंशन मत करो। एक काम करना, नंदिया म जाना, चितावा ला लुक लाना, झिपारी बांध देना, ओधा कर देना। नेताजी। जिंदाबाद। दिक्कत खतम। हाँ। महीना में नेताजी, कपड़ा चेंज कर सकता। हाँ, इंग्लिश में बोला दी तो तोर पीए हरे ना? हाँ, नहीं पीए, पर्सनल ए तनाधुन बुला ना। आ, आ गुड़िया। ओ चुचरही तन घूर जाही। फेंक, फेंक, फेंक। बाहरी चीज नहीं खाना है। उठा, उठा, नहीं खाना है। ता सुन ना। हाँ। ए, राम बाई कुछु। हमर एक झन बहिनी हे। हाँ। कुछ समस्या लेके आ हे। अच्छा, ओकर निदान ला कर दे तो ठीक होतिस कहथों। अच्छा, तुम्हार बहिनी हे? हाँ। तुम्हार बहिनी मतलब? नहीं, तोर बहिनी हे कि? हाँ। वार्ड क्रमांक 22 के आराम बाई। राम बाई वा। राम बाई का? राम बाई अपन समस्या बताही, ओकर निदान करना नेताजी। हाँ, ले, ले, समस्या ल बताओ। हाँ। नमस्ते नेताजी। नमस्ते। तोरो समस्या हे? माँ कसम, तोल देखथों ना, हाथ गोड़ सुखा जाथे वो। ले बता। नेताजी। हाँ। मोर आदमी आथे ना, हाँ। तन एकदम कुटकुट ल छड़थे पी खा के। तोला मारथे? हाँ। माँ कसम। ओ माय गॉड, तोला मारथे? हाँ नेताजी, हाँ। एक काम करना, अब वो जब भी पी के आही ना, तब मोला बुलाना। ओला जितना मारना है, मोला मार ले, लेकिन तोला मारत नहीं देख सकूं पगली। नेताजी। ठीक है। बहुत बहुत धन्यवाद नेताजी। धन्यवाद। हाँ। होइस? अउ कुछ हे? अउ समस्या तो नहीं हे का? नहीं हे। नहीं हे। मोला काबर एक जगह उद्घाटन में जाना है, बहुत फोन आथे बार बार, "नेताजी आप जल्दी आओ, सेप्टिक के उद्घाटन करना है," कहाथे। हाँ। मोर बिना नहीं हो पात कहाथे उद्घाटन है। सेप्टिक के उद्घाटन है? हाँ, तो मैं ही बैठूं तभे तो उद्घाटन होही गा। तब मोला भी प्रेशर बनाए लागी, कुछ खाए लागी। कुछ खाए लागी नेताजी। हाँ, ओकरे सेती अंडा दुकान खोजत हों त नहीं मिलत हे। खातेंव तब प्रेशर बनतिस कहिके। हाँ। तो मैं हा का कहते? हैं? निकलो। मैं ये कहत रहेंव नेताजी। हाँ, हाँ। आप मन कहाँ के हरो? मैं तो तरौद के हूँ। कते तरौद? बालोद तरौद के। वहाँ कैसे करथा? वहाँ इलेक्ट्रिशियन के काम करथों मैं। जेकर तबियत खराब रथे ना, हाँ। तेल मैं तार देथों। नेताजी। जिंदाबाद। तोला डाउट लगत का, नेता नहीं लगत, नहीं लगत? लगत, इतना बड़ा नेता यार, नेता कोनो का काम करथस कथे? नहीं। अउ मोर बॉडीगार्ड मन से पूछना है। ए ले बुला। आ जा। आओ गुंडा। हाँ, शेरू। बाउंसर। आओ, आओ, आओ। ए, बॉडीगार्ड कथे, भगवान कसम, मैं जतिक जान के देखा, ततिक जान के पूरा लवारिस। ये हांगकांग से आए हैं, ये चाइनीज बोलथे। ए, साली पेट में आलू। ऐसा खड़े हैं। और ये गोलियां। बंदूक में भून दिही, ज्यादा इतरा झन। टेंशन मत ले, बंदूक में गोलीच नहीं है। हमन ला सरकार गोलीच नहीं दे हे, हमन तो बिना गोली घूमत हन। त हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद जे मोल बुलाए। अउ मोर से कोई गलती होइस होही, ते हाथ जोड़ के मोर सन माफी मांग। वाह, ओमन काबर माफी मांगी? अच्छा, मैं माफी मांगत हूँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। मोल जाए के समय होत हे, कुकरी फार्म वाला मन घलो देखत हे, कुकरी के उद्घाटन करना है। कुकरी के उद्घाटन करबो? हाँ। कैसे? ओला खा के। अच्छा। हाँ। नेताजी। जिंदाबाद। मैं बहुत बहुत धन्यवाद देहूँ अउ निकलत हूँ, याद रखे रहू, आगू चुनाव है, जेला भी देना सोच समझ के देना। नेताजी। जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? चलो, नेताजी विदा करो, चलो। हमारा नेता कैसा हो? बटोरन भैया जैसा हो। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। चल ना जाबो। हाँ, कुर्सी उर्सी। काय सुकालू?